संगवारी हो, सचिन अउ राहुल मन ह चना ल पीटत हे। एक घाव सबो रफा दफा करत संगवारी हो मन ह। ये हरे हमर राहुल भाई, इही घर के संगवारी हो। अउ ये दे नेहा बहिनी, ये दे रुद्र भाई, कइसे छोटे बने पीट। अउ ये दे संगवारी हो ना। सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत हे सचिन वर्मा ब्लॉग चैनल में। उम्मीद करत हों संगवारी हो, आप मन सब मस्त हो, स्वस्थ हो। त संगवारी हो, अभी सुबह के टाइम 6 बजे संगवारी हो। अउ आज सुबह सुबह ब्लॉग ला शुरू कर दे हों। देख सकत हो मौसम कतना मस्त हवे। अउ वैसे ही संगवारी हो, माँ ह करेला साग सुधारत हवे अभी रांधे बर। ये दे अउ नेहा मन आज खेत नइ गे संगवारी हो, सबो झन अपन घर में। अउ अभी अपन मन घर के में जाबो संगवारी हो, घर के खेत में गहूं लुए बर। बाकी वीडियो में देखो ना, यही गहूं ला लुना हे संगवारी हो, अभी जाबो अपन मन गहूं ला लुए बर। अउ वे साइड हवे देख सकथो, ये दे संगवारी हो, नेहा ह कथरी उठावत हे। हमन सो उठ के भर उठथन संगवारी हो, नेहा बहिनी उठाथे, हर चीज काम ला करथे। ना हो? हैं? अउ वैसे ही संगवारी हो, हमर खास दोस्त मेहमान, या देखा, ये धोंधू हो गे। कैसे रे सेठ, कहाँ के रे साली? संगवारी हो, रुद्रा भाई ह काली जुवार बरात गे रिहिसे, जो कि 11-12 बजे आइस हे, तेकर सेती अब्बड़ लेट ले सोए हवे। दबी का ने? आय? नहीं जानो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, त आप मन के स्वागत हे हमर सचिन भाई ब्लॉग चैनल में। उम्मीद करत हों आप मन सब मस्त रह, स्वस्थ रह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज खेत नइ गे हे त एकदम काम करत हे बे, न वो? हाँ। खतरनाक। त घर ला भी देखे लगे। हाँ, हाँ। दादू। कहाँ भीतराबो? रूम में। खटिया ला? ले फट ले आ। कहाँ पास रखना हे? खटिया ला? चला धर त। एके झन नहीं उठा सकस? नहीं। कहीं है? बने धरबे। सुस्वागतम संगवारी हो हमर। ये देख सकथो, ये मेर चुप चुप ले ऐसे मढ़ा देथे। पापा मन आथे त इंचे सोथे संगवारी हो। इखरे घरे संगवारी हो, इधर पक्की घरे है। न हो? आज खेत काबर नहीं गइस? हाँ? खेत? आज घर के में जाहूँ कहूँ। अरे, तहूँ जाबे गा? महूँ जाहूँ। कामा आनबो तहन मा? गहूँ लाओ। इही गाड़ी मा जी? गाड़ा मा आनबो। अउ तहन काखर थ्रेसर में मिंजोहू फेर? हाथ नल बंद होगे मा, हाथ फेर चालू होगे। जादू। देख सकथो संगवारी हो, दबिका कथरी में अपन मुंह धोवत, बिच्चे मुंह धो के उठ के बहुत रात तक ले पढ़े गा। आज पेपर हे ना हो? वहाँ ते भूत बन गेस। ये दे संगवारी हो, पढ़त रहिसे, अभी उठ उठ के निकले हबे, अउ खेत नहीं जाते। 4 बजे आए। का? 4 बजे उठे हो। हाँ। तो उठ के पढ़त हूँ मैं। हाँ। वो घास लगे। तो वो घास लगे से। हाँ। ना, 5:30 बजे ना। हाँ। फिर सोए। फिर ना 6 बजे। वाह, तो काला पढ़ेस? अउ खेत? रात में नहीं पढ़ी। खेत नहीं जास? हैं? खेत नहीं जाऊँ। उहाँ ला को? काबर जाऊँ? काबर नहीं जाबे? जाबे। ए दे राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आगे। संगवारी हो, मैं अपन स्टेटस ला चालू करत हूँ। अरे साफ करत बस, साफ करत हूँ। ये जाता हूँ मैं स्कूल। एटीएम में। आज मोर लास्ट पेपर है, निदान नाश्ता करके आने का। हो आथे, पार्टी देबे। कौन ना पार्टी? अपन संगवारी। ते तो पार्टी कर। अपन संगवारी मन ला। बराबर पैसा। संगवारी हो, अपन मन आ गए हमर मामा घर सैया चना घेंघरी ला पीटे बर। देख सकथो, एमे हमर पूरा, हमर घर के पूरा झन हवे, एकदम मेहनत करे संगवारी हो। एकर बर एक लाइक अउ सब्सक्राइब करना बनथे। ये हरे हमर राहुल भाई, इही घर के संगवारी हो। अउ ये दे नेहा बहिनी, ये दे रुद्र भाई, कैसे छोटे बने पीट। अउ एती हे संगवारी हो ना। अउ एती हे संगवारी हो नानी हमर, वो एकदम पीटत हवे जोर लगा के। भैंसा। जोर लगा के भैंसा। इतना सारा है संगवारी हो, वहाँ दऊ है, वहाँ दऊ है, वहाँ पास अउ है। इसको सबको पीट कर हमको घर लेगने का है ना हो? त बोरी में भर के लेगबो। संगवारी हो, सचिन अउ राहुल मन हा चना ल पीटत हे। एक घाम सबो रफा दफा करत संगवारी हो मन हा। अउ एक झन अउ आथे बॉडी बिल्डर ह पीटे बर। संगवारी हो, देख लो, जय बाहुबली वाला आगे। ए दे, दरार के कटप्पा, ओ बॉडी बिल्डर हे, कटप्पा हे, बाहुबली हे। संगवारी हो, सचिन मन पीटिस तेला माँ लोरत हे, अउ ती बाबू ह लोरत हे। एकदम घाम हे, देख। 10 बजत हे अभी। त संगवारी हो, अपन मन अभी पीट वीट के खड़े हबे, बिकट हकराती लग गया, बड़ घाम हवे संगवारी। देख सकथो, ए डहर हवे राहुल भाई, अउ पीटत रहिस हे कंटप्पा भाई, वहाँ दे दे नेहा बहिनी संगवारी हो, नानी मन अभी भी अरहोरत हवे, हमन पीटेन तेला, अउ नाना वहाँ दे हवे। अउ अभी 10 बजे हे संगवारी हो, अलकरेच घाम उगे चकचक ले, अब्बड़ कुहरत हवे। ए डहर हवे सूर्य देव, अउ अतेक ओतना सारा बचे संगवारी हो, नाना अउ नी मेरत हे, वहाँ दऊ कुल हो हे, अउ ए वाले ल फेंकबो, आगी लगाबो, आधे साइड बारत हवे। नर, यहाँ चूड़ा। संगवारी हो, राहुल भाई चूड़ा दिस मोला, मोर तीरन नहीं रिहिस त, दू ठन रिहिस एकर तीरन त, एक्स्ट्रा रिहिस त मोला दिस हे। तोर बर हवे ना? देख, हमन तीनों भाई चूड़ा पहिने संगवारी हो, महूं पहिने हूं, राहुल भाई घलो पहिने हे, रुद्र भाई घलो पहिने ना रे। कोन ला मारबे ला? ए, बहुत गुंडागर्दी करे ल धर लेते हैं, ठीक है? देख के रिबे, दबा दिही, हैं? रुद्र, ए गेड़ा ल धर के कुदाबे, ए हमर हथियार, ए मोर हथियार ए, ए काकर हथियार ए? तोर हथियार ए, अउ ए ह कंटप्पा बाहुबली के। त संगवारी हो, ए हरे कुछ ऐसे टाइप से दिखथे अपन मामा मन के घर ह। अउ ए देख सकथो, ए हमर गाड़ी संगवारी हो, ए गाड़ी म अपन मन आहे न, मामा मन के गाड़ी वहा दे। हमर तीनों मामा मन के गाड़ी एके हवे संगवारी हो, बस मॉडल मन अलग हे। देख सकथो, घर के सामने में हवे बहुत मस्त सुंदर वाले फूल, अउ ए घर के अंदर जाके हरे संगवारी हो रद्दा। त संगवारी हो, मैं ह आगे हबो गंगा अमली पेड़ में चघे हबो। देख सकथो, बिकट घाम लगत संगवारी हो, अउ बिकट कांटा गड़त हबे। नेहा बहिनी हो, देख सकथो संगवारी हो, नीचे डहर बैठे हबे ओदे नव। अउ संगवारी हो, चघे बर चघ गे हों गंगा अमली पेड़ में, लेकिन मोर डर लगत हे, अउ बिकट कांटा गड़त संगवारी हो। देख सकथो, ए गंगा अमली अउ फरे हबे संगवारी हो। भाई मन ला अभी बांस आने बर भेजे हबो, वहाँ देख सकथो, आवत ओदे वहाँ पास, भले आप मन ला नहीं दिखत होही, लेकिन संगवारी हो, बिकट कांटा हे, मस्त पोखा हे संगवारी हो, मस्त लाल लाल हबे, देख सकथो आप मन, देख सकत हो। ए दे दे, बहुत बड़े जन पेड़ हे संगवारी हो, वो दे आनत हबे भाई मन ह बांस, वो अपन मन खावत हन संगवारी हो गंगा अमली। ए दे संगवारी हो, ए दे बांस आन रिस। अउ संगवारी हो, मैं ह आवत हबो अभी रेती वेती भर के, बिकट थकास लगत संगवारी हो। अउ ए साइड हमर रविका बहिनी ह सब्जी रांधत हबे, ए दे देख सकथो, वो काय साग ए? गोभी, अउ का हरे, भांटा, केरा, अउ आलू, केरा। भांटा अउ गोभी। अतना चीज के वो फोरन डला के संगवारी हो, अब चूरी हमर घर सब्जी अउ खाबो कचम कचम रात कन। अउ ए डहार हबे संगवारी हो, ये देख सकथो एकदम। अभीचे आवत, कहाँ गे रहिस ने? कहाँ गे रहिस? मैं घूमे गे रहूं। कहाँ हो? मेकअप एक एकदम क्रीम पाउडर लगावत हे, त बीचे बैठे संगवारी हो। त संगवारी हो, दिखा सकत हो? बहुत मोर भाई हे। ए संगवारी हो, भाटापारा वाले मामा के बेटा ही हरे। न रे। तब? हाँ। नहीं देख ला हूँ आदमी। आदमी। काबर नहीं देख ला तू? हाँ? अउ संगवारी हो, अपन मन हा आज के ब्लॉग ला यही पास खत्म करत हन। काली बार आप मन ला न्यू ब्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। नव, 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 नव। खत्म करबो नी ब्लॉग। हैं? गऊ। तोड़ डाल ले। तो संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं तक हे, खत्म हो गए। बोले ल घलो नहीं आए। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।